सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन जे प्रोग्राम कुछ वर किताब मां इमदाद अली ओढो अवां खे भली कार चवां थो। असां अवां जे लाइ अॼोके प्रोग्राम में जिन किताबनि मां मवाद पेश कंदासूं उन्हनि में साईं जीएम सैद जी कयल तकरीर जेका आहिनि बंगाली रहनुमा ऐं पाकिस्तान अवामी लीग जे सदर शेख मुजीबुर रहमान जे मान में ॾिनल आजियाणे में कई हुई। किताब जो नालो आहे वन यूनिट जी कहाणी। ॿियो किताब आहे ओ को ॿियो फ़हम, लेखक आहे अलामा आया काज़ी। टियों किताब आहे फ़तह आख़िर अवाम जी थींदी। ही किताब कामरेड जाम साकी जे मार्शल लॉ कोड में ॾिनल बयान ते मुश्तमिल आहे। ऐं चौथों किताब मशहूर सिंधी माण्हू लेखक आहे ग़ुलाम मोहम्मद लाखो। अॼोकी शख्सियत आहे जाम निज़ामुद्दीन समो। सामईन, प्रोग्राम जी शुरूआत में साईं जीएम सैद चेयरमैन एंटी-वन यूनिट फ्रंट जी हैसियत में 10 अगस्त 1969 कराचीअ में पाकिस्तान अवामी लीग जे सरबराह शेख मुजीबुर रहमान जे मान में ॾिनल आजियाणे में कयल तकरीर सां कंदासूं। मोहतरम महिमानो, शेख मुजीबुर रहमान साहब सदर पाकिस्तान अवामी लीग ऐं उन जा मौज़िज़ साथियो, असीं सरज़मीन पाकिस्तान जे उन हिस्से में अवां साहिबनि खे दिल जे ख़ुलूस ऐं गहराइनि सां ख़ुशि आमदेद चऊं था जंहिंखे सिंध जे नाले सां कोठियो वञे थो। आऊं इन जे बारे में वॾी इनकसारीअ सां अवां खे ॿुधाइण घुरां थो त ही सरज़मीन केतिरनि ख़ुसूसियतुनि जी बिनाउ ते मुमताज़ हैसियत जी मालिक आहे। असीं हिन इलाइक़े जी तारीख़ ऐं हितां जे बाशिंदनि जी इन्हनि ख़ूबियुनि ॾांहुं अवां साहिबनि जो ध्यानु छिकाइण मुनासिब सम्झूं था। हिकु सिंध उहा सरज़मीन आहे जंहिंजूं फ़रद बख़्श हवाऊं असांजे नबी करीम अरब ॾांहुं घुलंदे महसूस कयूं हुयूं। 2 हिन बरे सग़ीर में फ़क़ति सिंध खे ई बाबुल इस्लाम हुअण जो शरफ़ हासिल आहे। 3 दुनिया जे हिन हिस्से में इस्लामी तबलीग जे सिलसिले में सिंध नुमायां पार्ट अदा कयो आहे। 4 सिंध खे नबी करीम सलम जे केतिरनि असहाबनि सगोरनि जी अब्दी आरामगाह हुअण जो पिण शरफ़ हासिल आहे। 5 सिंध जी माथिरीअ खे केतिरनि मज़हबी ऐं रूहानी अज़ीम रहनुमानि जी जाइ विलादत हुअण जी सआदत हासिल आहे। मिसलन
मखदूम बिलावल, मखदूम नूह, मियाँ मीर, शाह अब्दुल लतीफ़ ऐं सचल सरमस्त उन्हनि मां चंद बुज़ुर्ग आहिनि। अज़ान सवाइ हज़रत शहबाज़ कलंदर ऐं सैयद मोहम्मद मकीअ जहिड़ा आलमी शोहरत जा मालिक हिन सगूरीअ सरज़मीन में आरामी आहिनि। 6. सिंध जी सरज़मीन कायदे आज़म मुला मुबारक, अबू फज़ल ऐं फैज़ीअ जो वालिद ऐं सर आगा ख़ान जहिड़नि तारीख़ साज़ शख़्सियतुनि खे जनम ॾिनो आहे। 7. 19वीं सदी जे समूरियुनि इस्लामी तहरीकुनि में सिंध निहायती अहम किरदारु अदा कयो आहे। साम्राजी इस्तिलाह में जंहिं इनक़लाबी तहरीक खे गदर 1857 जे नाले सां कोठियो वञे थो, उन जी शुरूआत हिंदुस्तान जे ॿिनि समूरनि सूबनि खां अॻु सिंध मां थी हुई। इन ई इनक़लाबी तहरीक खां बि अॻु हीअ ई सरज़मीन हुई जंहिं सैयद अहमद बरेलवीअ जहिड़े मुजाहिद आज़म खे जहाद शुरू करण लाइ पैसा, माण्हू ऐं हथियार मौजूद करे ॾिना हुआ। अहिड़ी तरह बाद जी सियासी तहरीकुनि मिसलन ख़िलाफ़त तहरीक, हिजरत तहरीक, मुस्लिम लीग तहरीक ऐं पाकिस्तान तहरीक इन ई मिड़नीअ में सिंध जी सरज़मीन गैर मामूली ख़िदमतूं बजा आंदियूं आहिनि। इन्हनि मां केतिरनि तहरीकुनि खे हिन सरज़मीन जलीलुल क़दर सदर ऐं रहनुमा पिणु पेश कया आहिनि। मिसलन कायदे आज़म सर आगा ख़ान, मिस्टर ग़ुलाम मोहम्मद भुरगड़ी, सर अब्दुल्ला हारून, शेख अब्दुल मजीद सिंधी, मौलाना उबैदुल्ला सिंधी, रईस जान मोहम्मद जोड़ेजो ऐं आले क़दर मौलाना अमरोटी इन ई ज़मरे में अचनि था। पाकिस्तान जी अज़ीम तहरीक जे सिलसिले में इन ई ध्यानु छिकाइण जी एतिरी ज़रूरत न आहे त सिंध जूं ख़िदमतूं केतिरी अहमियत जे लाइक़ आहिनि। अफ़सोस जो मुक़ाम आहे त असां प्रोपेगेंडा ऐं पंहिंजी पज़ीराई जे सतही ॻाल्हियुनि खे का बि अहमियत कान ॾिनी आहे, वरना असां वटि अहिड़े लिटरेचर जो अंबार मौजूदु हुजे हा जंहिंमें तहरीक पाकिस्तान जी मुहिम जे सिलसिले में हितां जे माण्हुनि जी अज़ीम ख़िदमतुनि ऐं क़ुर्बानीनि जे अहम वाक़िअनि सां भरपूर नज़र अचे हा। मिसाल तौर मंज़िलगाह सखर जी तारीख़ी जदोजहद खे ॾिसिजे त इन मौक़े ते मुस्लिम लीग पंहिंजी तारीख़ में पहिरियों दफ़ो सिविल नाफ़रमानीअ जो रस्तो इख़्तियार कयो। हिंदुनि जी हुकूमत जी गॾियल मुख़ालफ़ाना ताक़त जो मुक़ाबिलो ऐं हर तरह जे जिस्मानी ऐं ज़हनी तकलीफ़ुनि ऐं अज़ाबनि बर्दाश्त करण सां गॾोगॾु खून जूं पिणु केतिरियूं ई क़ुर्बानियूं ॾिनियूं। 8. मुसलमाननि जी तालीमी सिलसिले में सर सैयद अहमद ख़ान मरहूम जे आवाज़ ते लबैक चवण वारनि मां अलीगढ़ खां पोइ या ईअं चइजे त बंगाल खां पोइ सिंध जो नंबर आहे। हितां जो तारीख़ी तालीमी इदारो सिंध मदरसतुल इस्लाम हितां जे मुसलमाननि जी तालीमी दिलचस्पीअ जे सिलसिले में हिकु ज़िंदा यादगार आहे। हिन इदारे मां मुस्तक़बिल जो क़ाइद मोहम्मद अली जना मरहूम जहिड़ो आला रुतबे वारो शागिर्द पिणु तालीम वठी चुको आहे। 9. पाकिस्तान तहरीक जे सिलसिले में सिंध हिकु अहिड़ो इलाइक़ो हो जंहिं बरे सग़ीर हिंद पाक जी तारीख़ में सभिनी खां अवल हिंदुस्तान जे विरहाङे ऐं मुसलमाननि लाइ जुदा वतन क़ाइमु करण लाइ ठहराव पास कयो। अहिड़ो ठहराव लाहौर वारी तारीख़ी करारदाद खां बि 2 साल अॻु सिंध मुस्लिम लीग अक्टूबर 1938 में कराचीअ में कोठायल कॉन्फ्रेंस में पास कयो हो। 10. साॻी रीत मुल्की विरहाङे खां अॻु हिंदुस्तान जे मिड़नी कानून साज़ इदारनि जी तारीख़ में सिंध इलाइक़े जे कानून साज़ असेंबली हिकु पहिरियों इदारो हो जंहिं क़याम पाकिस्तान जे मुतालबे जी हिमायत में ठहराव पास कयो। इहो ठहराव मूं पेश कयो हो ऐं मार्च 1943 में पास कयो वियो हो। उन वक़्तु पाकिस्तान जी हिमायत में हिंदुस्तान जी ॿी का बि सूबाई कानून साज़ असेंबली इन ई हद ताईं अॻिते क़दम खणी न सघी हुई। 11. हिंदुस्तान जे विरहाङे खां पोइ नई हुकूमत जी गादीअ लाइ सिंधी पंहिंजी सूबाई सेक्रेटरीट जूं इमारतूं पेश कयूं ऐं गॾोगॾु हिंदुस्तान मां लॾे ईंदड़ मुहाजिरनि खे वॾी दिलि सां ख़ुशि आमदीद चई। हितां जा मुक़ामी माण्हू
मुहाजिरनि सां हर हंधि हिकु सचे अंसार वारे जज़्बे सां पेश आया ऐं अॼु बि हू इन ई जज़्बे सां ताउन कंदा रहनि था। 12 जेकॾहिं सिंध जी तारीख़ी वसतुनि जो मुख़्तसिर जाइज़ो वरितो वञे त हीअ हक़ीक़त ॾिसण में ईंदी त हिन सरज़मीन जे माण्हुनि इंसानियत जे आला क़दरुनि ते न रुॻो यकीन रखियो आहे पर हू वॾी मज़बूतीअ सां इन्हनि ते अमल बि कंदा पई रहिया आहिनि। मिसाल तौरु अमन ऐं रवादारी खे ॾिसबो त असबियत ऐं जारियत जे अज़ाइम खां पाक नज़र ईंदी। अहिड़ी तरह हुबुल वतनी, पाड़ेसियुनि सां तालुकात, इंसाफ़, आज़ादी ऐं ॿिया अहिड़ा समूरा इख़लाक़ी असूल जेके इंसान ज़ात जी रूहानी ऐं दीनवी वरसे जो निचोड़ रहिया आहिनि, तिन ते अहले सिंध हमेशह खां अमल कंदा रहिया आहिनि। हितां जी केतिरनि ई आला रिवायतुनि मां ही बि हिकु आहे त असां पंहिंजी मानीअ जे गभे में ॿियनि खे त शरीक कंदा रहिया आहियूं पर पाण कॾहिं बि कंहिं ॿिए शख़्स जे वाद जो गिरह न खसियो आहे। 13 सिंध जी तारीख़ जो ॿियो रोशन पहलू ही आहे त हितां जा रहवासी फितरी तौरु जमहूरियत पसंद रहिया आहिनि। समूरो इक़्तिदार कंहिं हिकु शख़्स जे हथ में हुजे, हू इन ई असूल सां हमेशह नफ़रत कंदा रहिया आहिनि। जेसीं कंहिं जाबिर हमलेआवर सिंध खे भेले कब्ज़े हेठि न थिए आंदो, तेसीं मुल्की इक़्तिदार हमेशह हिक खां वधीक माण्हुनि जे हथनि में रहियो, याने मुक़ामी कबीला, जमायतूं ऐं बिरादरियूं इक़्तिदार में शरीक रहियूं। मिसाल तौरु जंहिं दौर में फ्रेंच हिकु शख़्स जे इक़्तिदार खां छुटकारे हासिल करण लाइ जदोजहद कंदा थिए रहिया, तॾहिं हिते इन खां बि अॻु हुकूमत जो सिरिश्तो वसी बुनियादनि ते बीठल हो। मुल्की इक़्तिदार हिक ई चोयारी याने चइनि भाइरनि जे कब्ज़े में हो ऐं गॾोगॾु इन में मुक़ामी कबीलनि खे बि शरीक कयल हो। जेतोणीकि अॼु इन दौर जे हुकूमती सिरिश्ते खे गैर मुकमिल ऐं घटि अहमियत वारो तसवुरु कयो वेंदो, पर पोइ बि माज़ीअ जा रुझान इन्हनि ई मुखड़ियुनि जी इब्तिदाई सूरत जो पतो ॾियनि था, जेके अॻिते हली जमहूरियत जे गुलनि ऐं ॿूटनि जी शिकिल में टिड़िया ऐं बहकिया। जेकॾहिं असीं इन्हनि रुझाननि खे अॼोके ज़माने जी हालतुनि जी रोशनी में ॾिसंदासूं त उहे असांखे वाक़ई क़ीमती मालूम न थींदा, पर पोइ बि उहे रुझान हितां जे माण्हुनि जी मिज़ाज जी साख़्त जो निशान पतो ज़रूरु मुयसर कनि था। 14 असांजो इलाइक़ो अक्सर करे अहिड़नि माण्हुनि सां आबाद रहंदो आयो आहे जिन जूं दिलियूं हमेशह हुबुल वतनीअ जे अज़ीम जज़्बे सां टुमटार रहियूं आहिनि। संदन तारीख़ मुसलसिल जदोजहद जी हिकु अहिड़ी तारीख़ आहे जंहिंमें पंहिंजी आज़ादीअ जे तहफ़ुज़ ऐं वतन जे नामूस खे बचाइण लाइ वक़्त ब वक़्त ॿाहिरियुनि हमलेआवरनि सां मुक़ाबिलो कंदा रहिया आहिनि। बदकिस्मती सबबां सिंध जी सरज़मीन आलमी तिजारती शाहराह ते हुअण करे वक़्त ब वक़्त इन ते कब्ज़े लाइ काऊं थींदियूं रहियूं आहिनि। जेकॾहिं हितां जे रहाकुनि में इहा ख़ूबी न हुजे हा त 5000 सालनि जी तवील तारीख़ में सिंध पंहिंजे वजूद जो तसलसल क़ाइमु रखण ऐं हमलनि में पाण खे ज़िंदा रखण जे क़ाबिल न रहे हा। हींअर जॾहिं त हुबुल वतनीअ जूं फितरी हदूं तारीख़ जे वसीले एतिरियूं वसी थी चुकियूं आहिनि जो पाकिस्तान खे पंहिंजे दायरे में शुमार कंदे बि इन खे निस्बतन वधीक अहमियत बख़्शी आहे। असांजे देशवासियुनि जे किरदार जी इहा तारीख़ी ख़ुसूसियत मुसीबतुनि ऐं आज़माइश जे हर मौक़े ऐं महल ते समूरी क़ौम लाइ क़ीमती सरमायो साबित थींदी रही आहे। आली जनाब शेख साहब, असांजी सरज़मीन ख़ुशकिस्मतीअ तोड़े बदकिस्मती जे केतिरनि दौरनि मां गुज़री आहे। अंग्रेज़नि असांजी सुलह पसंदी ऐं वाइदे वफ़ाई वारे अज़ीम जज़्बे मां नाजाइज़ फ़ाइदो वठंदे 1843 में सिंध ते कब्ज़ो करे वरितो। कब्ज़े वारे शुरूआती 6 सालनि जे अरसे अंदरि पंहिंजी सहूलत ख़ातिर असांजी तारीख़ी जुदागाना वजूद ऐं वक़ार खे ख़तमु करण ऐं आज़ादीअ जे अहसास खे नास करण लाइ सिंध खे बम्बई इलाइक़े जो पोइलक बनाए छॾियो। आख़िर लंबी जदोजहद खां पोइ जंहिंमें मुस्लिम लीग, ख़िलाफ़त कमेटी, मुस्लिम कॉन्फ्रेंस ऐं जमियत उलमा हिंद जहिड़ियुनि तहरीकुनि असांजी हिम्मत अफ़ज़ाई कई ऐं काइदे आज़म मौलाना मोहम्मद अली ऐं सर आगा ख़ान जहिड़नि आला अॻवाननि असांजी रहनुमाई कई
तॾहिं वञी असीं सिंध खे बम्बई जी ग़ुलामीअ खां छुटकारे ॾियारण में कामयाब थियासूं। इन खां पोइ ॿिनि 10 सालनि जे अरसे अंदरि असीं पाण खे नई हुकूमत सां ठहकाइण, पंहिंजनि कोशिशुनि जे नतीजनि खे सहेड़ण ऐं नए दौर जी मिशनरी 1935 जे कानून जी पैदावार सां पाण खे मानूस करण में पूरा कया। असीं तस्लीम करियूं था त इन ई मुदत जो ज़्यादा अरसो नवनि तजुर्बनि, ग़लतियुनि जे सुधारण में गुज़ारे छॾियोसीं। लेकिन बरे सग़ीर जो ॿियो अहिड़ो कहिड़ो सूबो आहे जेको इन्हनि मरहलनि मां न गुज़रियो आहे, या कहिड़े सूबे शुरू खां ई सियासी पुख़्तगी जे पाइदार राउनि ते विख वधाई आहे। दरअसल तारीख़ जो इहो दौर मजमूई तौर सॼी दुनिया लाइ हिकु गैर मामूली क़िस्म हो। पहिरियां ई त इन्हनि ॾींहनि में आलमी जंग जा अंदेशा भयानक ख़तरनि जे रूप में हर कंहिंजे दिमाग़ ते छायल रहिया ऐं ईअं ई ॾिसंदे ॾिसंदे हिकु आलमी जंग शुरू थी वई। बदकिस्मतीअ सां हिंदुस्तान जी सियासी फ़िज़ा में अॻे ई महासभाई हिंदुनि ऐं मुसलमाननि, कांग्रेस ऐं मुस्लिम लीग ऐं कांग्रेस ऐं बरतानवी हुकूमत जे विच में छिकदाण सबबि बाहि जूं चिणंगूं दुखी रहियूं हुयूं। साॻे वक़्तु असां पाण मुक़ामी तौर पंहिंजनि ई हदुनि अंदरि इक़्तिसादी ऐं फ़िरक़ेवाराना फ़सादनि सां दोचार हुआसूं, जे शुरू खां ई कानूनी तअतुल ऐं इख़्तिलाफ़नि ॾांहुं वठी थे विया। बहरहाल ही ॻाल्हि लाज़मी हुई त उहे हालतूं असांजी ज़िंदगीअ जे मामलनि ते असरअंदाज़ थियनि ऐं असांखे वधीक छिकताण में उलझाए विझनि। इन बाद असां हिकु बहितर वक़्तु ऐं मज़बूत आइनी ज़िंदगीअ जी उमेदुनि सां 10 साले तरफ़ निगाहूं खयूं, लेकिन इन खां अॻु इहो 10 सालो असांखे मुयसरु थिए ई थिए, तंहिंखां अॻु असीं 1 यूनिट जी बार हेठि दॿिजी वियासीं। असीं निहायत इनकिसारीअ सां अवां साहिबनि ऐं समूरनि हमवतननि भाइरनि खे हीअ हक़ीक़त गोश गुज़ार करणु चाहियूं था त 1 यूनिट हिकु सोचियल सम्झियल बेरहमाना ऐं नाक़ाबिले अमल आइनी चालबाज़ी हुई, जा ख़ुदि उन्हनि मक़सदनि मां ई साबित थिए थी जे उन जा मुहरिक हुआ ऐं जिन जो इज़हार बदनाम ज़माना खुफ़िया दस्तावेज़ एक्स में कयो वियो आहे, या जंहिं नमूने 13 सालनि खां थींदो रहियो आहे, इन मां ई ज़ाहिर आहे। असांजे 1 यूनिट जे सिरिश्ते खां नफ़रत केतिरनि मुख़्तलिफ़ सबबनि जी बुनियाद ते आहे, जिन मां फ़क़ति चंद पेश करियूं था। हिकु, हीउ सिरिश्तो 13 सालनि जे अरसे खां मुख़्तलिफ़ हुकूमतुनि ऐं मुख़्तलिफ़ कानूनी सिरिश्तनि हेठि रहंदो आयो आहे। अॼु सभिनी अॻियां हीअ हक़ीक़त ज़ाहिर थी चुकी आहे त 1 यूनिट जो सिरिश्तो कामयाब साबित न थियो आहे। इन मां जेके नतीजा पैदा थिया आहिनि से ख़ुदि उन जे बानियुनि जी उमीदनि जे बिल्कुलु ख़िलाफ़ विया आहिनि। 2, इहो सिरिश्तो ओलह पाकिस्तान जे बाशिंदनि जे विच में छिकताण वधाइण जो हिकु ख़ासि सबबु बणियो आहे ऐं इन क़ौमी इतिहाद जे नशो नुमा खे वॾो ज़रर रसायो आहे। असीं सचे दिलि सां समूरे पाकिस्तान जी भलाई चाहियूं था, छाकाणि त असीं समूरा इन सां मोहबत करियूं था ऐं इन जी भलाई लाइ पंहिंजनि अज़ीज़ हयातियुनि क़ुर्बान करण लाइ पिणु तयारु आहियूं। असीं हिकु मुहिब वतन जी हैसियत सां चऊं था त मुल्क जे अंदरूनी रंजशुनि ऐं रकाबतुनि खे वधीक वक़्तु जारी रखणु ऐं ताक़त जे ज़ोर सां मौजूदा इंतिज़ामी सिरिश्ते खे क़ाइमु रखण जी कोशिश करणु कंहिं बि सूरत में दानाइप वारो कमु न आहे। हीअ हक़ीक़त विसारणु न घुरिजे त 1 यूनिट जे सिरिश्ते हेठि मुल्की ढांचे जा केतिरा ई जुज़ा पाण खे हिसायल, कमज़ोर, ॾुतड़ियल, नाराज़, ज़हनी तौर शिकस्त ख़ोरदा, बीमार ऐं बेयारो मददगार महसूस करे रहिया आहिनि। 3, तफ़सीलवार शिकायतुनि जी वज़ाहत खे फ़िलहाल हिकु तरफ़ रखंदे ईअं चवणो पवंदो त 1 यूनिट सिंध जे माण्हुनि जी ख़ुददारीअ जे अहसास खे मजरूह करण सां गॾोगॾु खेनि आज़ादीअ जी नेमत खां पिणु महरूम करे छॾियो आहे। दरअसल मौजूदा सूरत में आज़ादीअ जी का बि माना कान थी रहे, जॾहिं सूरतहाल ही हुजे त हिकु इलाइक़े जे आज़ाद शहरनि खे इहो मौक़ो बि हासिल न हुजे त हू फ़क़ति पंहिंजा मुनसिपल मामला पाण हलाइण जो इख़्तियार रखंदा हुजनि। 4, 1 यूनिट जे सिरिश्ते बेशुमार इंतिज़ामी बुराइनि ऐं ख़राबियुनि खे फैलाइण में मदद ॾिनी आहे, जंहिं जे नतीजे में अॼु असांजी हुकूमत वॾे पैमाने ते ऐं निहायत बुरी तरह रिश्वतख़ोरी, लालच, कामोरनि जे ग़रूर, गैर ज़िमेदारी, नाअहली
ऐं ताक़त जे गैर दानिशमंदाना इस्तेमाल मां पैदा थींदड़ बुराइनि सबबा दाग़दार थी चुकी आहे। ॿियनि लफ़्ज़नि में ईअं चइजे त बदनसीब सिंध नंढड़ी लेवल जे कम अकल ऐं ख़ुदसर ऑफिसरनि लाइ हिकु जन्नत बणिजी वई आहे। इन जो कारण हीअ आहे त हिते मुक़ररु थियल कारंदा वॾी बेपरवाही सां कमु कनि था ऐं साॻे ई वक़्तु अवामी नुमाइंदनि जी नज़रदारीअ ऐं बाज़ परस्त खां महफ़ूज़ आहिनि। 5. हिन निज़ाम जो वजूद जमहूरियत जे बुनियादी रूह खां ई इनकारी आहे। सिंध जा बाशिंदा इन सिरिश्ते खे मुतफ़िक़ा तौर दिलि सां रद्द करे चुका आहिनि। 6. हिन सिरिश्ते हेठि सिंध जी हैसियत अंग्रेज़नि जे दौर वारी होम रोल जे दर्जे खां बि घणो हेठि किरी चुकी आहे, जंहिंजो हिंद ऐं पाक जे माण्हुनि अॼु खां 70 साल अॻु मुतालबो कयो हो। 7. हीउ इंतिज़ामी सिरिश्तो ख़ुदि 20वीं सदीअ जे उन्ही तक़ाज़ाउनि खां ई इनकारी आहे जेके ख़ुदि इख़्तियारी वारे हक़ जे बुनियाद ते समूरी ताक़त अवाम जे हवाले करण जो ताक़ीद कनि थियूं ऐं उन में कंहिंजी बि मदाख़लत बर्दाश्त करणु नथियूं चाहिनि। 8. वन यूनिट जो ठाहिणु इन ई बुनियादी मक़सद जे पिणु बिल्कुलु ख़िलाफ़ हो जंहिं मक़सद लाइ ही मुल्क वजूद में आंदो वियो हो। हीअ सनत लाहौर में 1940 में पास कयल करारदाद पाकिस्तान जे लफ़्ज़नि ऐं माना जी बिन उबतड़ आहे। 9. वन यूनिट जी तख़लीक़ 1943 वारे पाकिस्तान रेज़ोल्यूशन जे रूह खां इनकारी आहे जेको सिंध जी कानून साज़ असेंबली वॾी अक्सरियत सां पास कयो हो। 10. वन यूनिट जी तख़लीक़ 1947 वारी आज़ादीअ जे एक्ट जे लफ़्ज़नि ऐं माना जे पिणु क़ते ख़िलाफ़ आहे जेको बरतानवी पार्लियामेंट पास कयो हो ऐं जंहिं मूजिबि पाकिस्तान वजूद में आयो। 11. वन यूनिट जो वजूद अक़वाम मुत्तहिदा जे बुनियादी असूलनि जी पिणु भञकड़ी कंदड़ आहे जिन में नंढियुनि क़ौमुनि खे मुल्की सरहदुनि, ज़बान, सक़ाफ़त ऐं सियासी तहफ़्फ़ुज़ जे बुनियाद ते ख़ुदि इख़्तियारी जो हक़ ॾिनल आहे। 12. वन यूनिट इन्हनि असूलनि जे पिणु ख़िलाफ़ आहे जेके 1930 में क़ाइदे आज़म मोहम्मद अली जिन्ना तरफ़ां पेश कया विया हुआ। 13. वन यूनिट जी तख़लीक़ क़ाइदे आज़म मोहम्मद अली जिन्ना तरफ़ां 1930 में पेश कयल 14 नुक़्तनि वारे प्रोग्राम खां पिणु इनकारी आहे। 14. वन यूनिट जी तख़लीक़ हिंदुस्तान जे मिड़नी मुस्लिम पार्टियुनि तरफ़ां 1930 में कोठायल कॉन्फ्रेंस जे इन्ही मुतालबे जे पिणु बरख़िलाफ़ आहे जंहिंजी सिंध ऐं हिंदुस्तान जे मिड़नी मुस्लिम अॻुवाणनि गॾिजी हिमायत कई हुई। 15. वन यूनिट जी तख़लीक़ करारदाद मक़ासिद जी माना ऐं मफ़हूम खां ई इनकारी आहे जेको 1949 में पाकिस्तान जे पहिरें दस्तूर साज़ असेंबलीअ क़ाइद मिलत लियाक़त अली ख़ान जी सदारत में पास कयो हो। इन ई खां अलावा इन ई आइन जी बुनियादी असूल जी पिणु भञकड़ी कंदड़ आहे जेको उन वक़्त जी असेंबली मंज़ूर कयो हो। 16. आख़िर में वन यूनिट जे सिरिश्ते जो क़ाइमु रखणु 1957 में ओलह पाकिस्तान जी कानून साज़ असेंबली जी पास कयल ठहराव जे लफ़्ज़नि ऐं माना जे पिणु ख़िलाफ़ आहे जंहिं में वन यूनिट खे ख़तमु करण जो मुतालबो कयो वियो हो ऐं इन ई ठहराव जे फ़ाइदे में मजमूई तौर ओलह पाकिस्तान जा समूरा चूंडियल मेंबर ऐं मर्कज़ जा नुमाइंदा मुतफ़िक़ हुआ। शेख साहब ऐं ॿिया दोस्तो, असां इन ई बुराई खे ख़तमु करण लाइ 1956 में 3 नंढनि सूबनि जो एंटी वन यूनिट मुहाज़ बनायो। कुझु अरसे गुज़रण खां पोइ इहो मुहाज़ पाकिस्तान नेशनल पार्टी जी सूरत में वधियो ऐं आख़िर अॻिते हली नेशनल अवामी पार्टी जे नाले सां कोठजणु लॻो। जनाब शेख साहब, अव्हां खे बख़ूबी मालूम आहे त असां केतिरा ई दफ़ा अव्हां जी पार्टी ॾांहुं इन ई मक़सद सां रुजू थियासूं। अव्हां जे आला मर्तबे वारे रहनुमा जनाब सहरवर्दी मुल्क सां अयूब मार्शल लॉ जे लागू थियण खां पोइ कराची में मुंहिंजे बंगले ते जिते हू पाण ऐं सिंध जा ॿिया समूरा लीडर मौजूद हुआ असांजे जाइज़ मक़सद जी हिमायत कई हुई ऐं वाइदो कयो हो त असांजा इलाइक़ा ऐं इलाक़ाई ख़ुदमुख़्तियारी वापसि वराए ॾियण में असांजी मदद कंदो, लेकिन बदकिस्मती चइजे जो हू अॼु असां वटि मौजूदु न आहे।
असीं अॼु अव्हां खे मरहूम जा लाइक़ जानशीन सम्झंदे ॿीहर अव्हां ॾांहुं रुजू करियूं था ऐं अव्हां जी मार्फत उबर पाकिस्तान जे पंहिंजनि वॾनि भाइरुनि खे अपील करियूं था त हू पंहिंजे मरहूम लीडर जे वाइदे खे ज़रूरु पूरो कनि। असीं हीअ हक़ीक़त बिल्कुलु साफ़ तौरु वाज़े करणु चाहियूं था त 1956 जो आइन असांजे लाइ कंहिं बि सूरत में क़ाबिल क़बूल न थींदो। इन ई करे त इहो क़तई गैर जमहूरी तरीक़नि सां वजूद में आयल दस्तूर साज़ असेंबली तयारु कयो हो। असीं हीअ ॻाल्हि बि साफ़ करणु चाहियूं था त हिकु नई क़ाइमु कयल सियासी जमायत जा के लीडर वन यूनिट खे बरक़रार रखणु ऐं ओभर पाकिस्तान खे उन जे जाइज़ हक़नि खां महरूम करण जी नीयत सां अहिड़े तासुर पैदा करण जी कोशिश करे रहिया आहिनि त जेकॾहिं 1956 जो आइन बहाल न कयो वियो त चूंडूं न थी सघंदियूं ऐं पाकिस्तान टुकड़ा टुकड़ा थी वेंदो। असीं उन्हनि माण्हुनि खे ॿुधाइणु घुरूं था त इन ई आइन जी बहाली अहिड़ा मसइला पैदा कंदी जिन खां हू ख़ुदि बचणु घुरनि था। जस्टिस फज़ल अकबर जेको द सेंट्रलाइज़ेशन कमेटी जो चेयरमैन आहे ताज़ो अलल ऐलान चयो आहे त नंढनि सूबनि जा 97% माण्हू न फ़क़ति वन यूनिट जे बरख़िलाफ़ आहिनि पर हू इन खां सख़्त नफ़रत कनि था। उहे माण्हू जेके 1956 जे दस्तूर जा हामी आहिनि ऐं चाहिनि था त 1956 जे दस्तूर हेठि चूंडूं थियनि ऐं नंढनि सूबनि जा माण्हू साॻी तरह वन यूनिट जे अज़ाब हेठि तड़पंदा रहनि त इन ई हालत में चूंडुनि वक़्तु माण्हुनि जे नफ़रत जा जज़्बा वधीक तरक़ी कीअं कंदा? छा हू ईअं सम्झनि था त ओभर पाकिस्तान में 1956 जे दस्तूर हेठि यानी मुसावात जी बुनियाद ते नुमाइंदगी ऐं दस्तूर जी तरमीम लाइ 2/3 अक्सरियत जी शर्त सां गॾु चूंडूं थियनि त इन हालत में चूंडुनि जे मौक़े ते इंतहा पसंदाना जज़्बात खे वधीक भड़काइण जो हथ वठी मौक़ो पैदा न कंदा? आउं इन्हनि माण्हुनि खे हिन हक़ीक़त खां ज़रूरु आगाह कंदुसि त इस्लाम जा हुबुल वतनी जी ठेकेदारी अव्हां हासिल कान कई आहे। आख़िरी ॻाल्हि हीअ आहे त उहे माण्हू जिन पंहिंजी ज़िंदगी बरतानवी मुलाज़मत में गुज़ारी आहे तिन खे ईअं नथो सूंहे त हू क़ौम जे इन्हनि ख़ादमनि ते पत्थर उछलाइनि जिन बरतानवी साम्राज सां लड़ाई कई ऐं पाकिस्तान खे वजूद में आणण लाइ काफ़ी तकलीफ़ूं भोॻियूं। शेख साहब, नंढनि सूबनि ऐं ओभर पाकिस्तान जे मिड़ई मसइलनि जो हल असांजे इतिहाद में पोशीदा आहे। अव्हां जे बयाननि ऐं अव्हां जी सियासी मज़बूती मां नंढनि सूबनि जे माण्हुनि जी दिलनि में अव्हां जी शख़्सियत ऐं पार्टी में चङियूं उमेदूं पैदा थियूं आहिनि। मशरिक़ी पाकिस्तान खे आबादीअ जी बुनियाद ते नुमाइंदगी ऐं मुकमिल तौरु अंदरूनी ख़ुदि मुख़्तियारी ऑटोनॉमी जा मुतालबा सवाइ कंहिं शक शुबे जे अहिड़ा जाइज़ ऐं दुरुस्त आहिनि जहिड़ा असांजा। असां अव्हां सां गॾु हिक ई ॿेड़ी में सवार आहियूं, इन करे अव्हां सां हर तरह साबित क़दम रहंदासीं। उमेद आहे त अव्हां बि असांजे नस्बुल ऐन जी हिमायत जारी रखियूं ईंदा ऐं असांजो साथ हरगिज़ न छॾींदा। आउं ओलह पाकिस्तान जे नंढनि सूबनि में इहा कोशिश करे रहियो आहियां त ज़्यादा खां ज़्यादा हम ख़्याल फ़र्दनि, गुरोहनि ऐं जमायतुनि ते मुश्तमिल मुहाज़ वजूद में आंदा वञनि। जेकॾहिं पाकिस्तान जूं समूरियूं हम ख़्याल सियासी जमायतूं कंहिं समझौते ते आमादा थी वञनि त इन मां नंढनि सूबनि में असांजे कम में वधीक आसानी पैदा थींदी। आउं वरी हिकु दफ़ो अव्हां सभिनी साहिबनि खे मरहबा चवां थो ऐं पंहिंजे तरफ़ां यकीन ॾियारियां थो त असीं अव्हां जी क़यादत में मुकमिल एतमाद रखूं था ऐं अव्हां जी ज़ात गिरामीअ जी मार्फत पंहिंजे ओभर पाकिस्तान जे भाइरनि खे दिलि जी इंतिहाई गहराइनि ऐं मोहबत मां सलाम पेश करियूं था। ग़ुलाम मुर्तज़ा। सामईन, हाण सिंध जे अज़ीम रहनुमा साईं जेम्स जी कयल तक़रीर पेश कई वई। ही तक़रीर शेख मुजीबुर रहमान सदर पाकिस्तान अवामी लीग जे मान में ॾिनल आजियाणे में 10 अगस्त 1969 में कराची में कई वई ऐं किताब जो नालो हुयो वन यूनिट जी कहाणी। असांजो ॿियो किताब ओ को ॿियो फ़हम जंहिंजो लेखक आहे सिंध जो ॾाहो ऐं मुफ़क्किर अलामा आया काज़ी। लेख जो उनवान आहे तालीम जो मफ़हूम।
मूंखे बेहद ख़ुशी थी आहे जो आउं अॼु अव्हां जे विच में आहियां। ख़ासि करे इन लाइ बि ख़ुशि आहियां त आउं उन्हनि सनद याफ़्ता नौजवाननि खे ख़िताब करे रहियो आहियां जेके तालीमी इदारनि मां वॾे में वॾी सनद वठी रहिया आहिनि। आउं हिन मौक़े ते अव्हां खे क़ौमी निज़ाम में हिकु इम्तियाज़ी जॻह हासिल करण ते वॾे चाह विचां वाधायूं थो ॾियां जो तव्हीं इल्म जे इन गहराइयुनि ताईं पहुता आहियो जिते अव्हीं कारआमद ऐं सुठा शहरी थी सघो था। हिन अॼोके ॾींहं खां असल में तव्हां जी अमली ऐं हक़ीक़ी ज़िंदगी इब्तिदा वठी रही आहे। तव्हां यकीनन यूनिवर्सिटी इख़्तियारी वारनि तरफ़ां, पंहिंजे वालिदीन तरफ़ां, दोस्तनि अहबाबनि तरफ़ां ऐं हिन मुल्क जे सभिनी रहवासियुनि तरफ़ां जिन जी ख़िदमत करण लाइ संदरो ताणे बीठा आहियो, मुबारकुनि वठण जा मुस्तहिक़ आहियो। आउं सभ खां अवल तव्हां खे हिकु ॻाल्हि ज़हन नशीन कराइण ज़रूरी थो सम्झां त तव्हीं वॾी ग़लती कंदव जे तव्हां कॾहिं बि ईअं महसूस करियो त बस हाणे तव्हां जी तालीम मुकमिल थी चुकी आहे। हिन क़िस्म जी भुल फ़र्द तोड़े क़ौम लाइ बर्बादी जो कारण बणिजे थी। इन लाइ तारीख़ गवाह आहे ऐं तव्हां ते फ़र्ज़ आहे त तव्हीं तारीख़ खे पुठीअ पासे उछलाइण बजाए उन मां इबरत वठो। तालीम ज़िंदगी जी लगातार काविश जो नालो आहे। तालीम वक़्त जियां हिकु अण टुटंदड़ सिलसिलो आहे। जीअं वक़्त खे असीं सिर्फ़ सहूलियत ख़ातिर ॾींहं, हफ़्तनि, महीननि ऐं सालनि में विरहायूं था, तीअं ई तालीम खे बि असीं बाद अज़ प्राइमरी, सानवी, यूनिवर्सिटी वारी तालीम ऐं ॿियनि अहिड़नि भाङनि में विरहायूं था। असांजी ज़िंदगी उथां इल्मु पिराइण लाइ बिल्कुलु थोरी ऐं अणपूरी आहे ऐं ज़िंदगीअ जो बहितरीनु हिसो सिर्फ़ उहो ई आहे जेको इल्मु सिखण ऐं सेखारण में ख़र्च कयो वञे थो। इल्मु ज़ात पात ऐं रंग रूप जो को फ़र्क़ु नथो रखे। क़ुरान हकीम में तालीम खे रोशनीअ यानी नूर सां ताबीर कयो वियो आहे जेका असांखे उंधाईअ मां कढी सोझिरे में आणे थी। यूनिवर्सिटीअ साम्हूं टंगियल मोनोग्राम ते जेके उकरियल लफ़्ज़ ॾिसो था उहे ऐन हुज़ूर अकरम जे ख़्यालनि जो अक्स आहिनि ऐं उहे लफ़्ज़ ही आहिनि, तव्हीं ॼमण खां मरण ताईं इल्मु हासिल कयो। इहो ई सबबु हुयो जो मुसलमाननि इल्मु हासिल करण खे पंहिंजी ज़िंदगी जो मुख्य शेवो ठहिराए छॾियो। मुसलमान जेतिरो वधीक आलिम हुआ ओतिरो ई बेग़र्ज़ ऐं इंसानी अज़मत जा अलमबरदार हुआ। हू पोरे जी अज़मत जा क़ाइल हुआ ऐं कॾहिं बि हथनि सां महिनत करण खे आर न सम्झंदा हुआ। ईअं खणी चइजे त पोरिय सां हिननि खे वॾी मोहबत हुई जो खेनि ख़बर हुई त पोरियत अल्लाह जो दोस्त आहे ऐं ईअं पिणु तलक़ीन कई वई त हक़ हिलाल जी रोज़ी कमाइण हर मुसलमान ते फ़र्ज़ आहे। हुज़ूर जन जे इन ई तलक़ीन जी एतिरे क़दुरु पोइवारी कई वई जो वक़्त जा बादशाह ख़ुदि हथ जो पोरियो करे पंहिंजो गुज़र सफ़र कंदा हुआ। पर अॼु किसो ई और आहे। असांजे अॼोके समाज अंदरि तालीम खे सिर्फ़ ॾोकड़नि कमाइण जो ज़रियो करे वरितो वियो आहे ऐं ईअं असां ऊचाइनि तां पस्तीअ ॾांहुं दुखदायक नमूने किरंदा पिया वञूं। आउं अव्हांखे अहिड़नि बदसवण तब्दीली जो कारण ॿुधायां। इहा हिकु हक़ीक़त आहे त अमेरिका ऐं यूरोप जे माण्हुनि क़ुरान हकीम जे केतिरनि ई हिकमत भरियल नुक़्तनि खे पंहिंजो बनायो आहे, पर अॼु बि के अहिड़ा गुण आहिनि जिन खे हुननि हीअं सां न हंडायो आहे ऐं इहो ई सबबु आहे जो हुननि पंहिंजी रवायती ऐं क़दामत पिसंद लाड़नि में नज़रियनि खे अञा रद्द न कयो आहे। ही रवायती नज़रिया उहे आहिनि जेके असीं अमीराणी तबिके में ख़ासि तौर ते ॾिसी सघूं था। अहिड़ा वॾे घराणे जा माण्हू अञा ताईं हथ जी महिनत खे हेचि सम्झनि था ऐं अहिड़े पोरे खां नफ़रत कनि था। इहो ई सबबु आहे जो अहिड़नि ख़ानदाननि जे पोयरनि सिर्फ़ हेठियनि 3 धंधनि खे इख़्तियार करण लाइ तालीम पई हासिल कई आहे। हिकु फ़ौज, ॿियो देविल, टियों कानून। ॿिया धंधा जिन में सख़्त जफ़ाकशी ऐं महिनत दरकार आहे त दरकिनार हू डॉक्टरी जहिड़े पेशे खे बि इख़्तियार करण में आर महसूस कनि था। हीअ बीमारी हिक न ॿी सूरत में असांखे मग़रिब खां वरसे में मिली आहे ऐं इन जो असर असांजे नौजवान तबिके ते इहो थियो आहे त उहे इल्मु पिराइण ऐं ज़िंदगी खे वधीक हसीन बनाइण ख़ातिर नथा वठनि।
ऐं न ई वरी पंहिंजी ज़िंदगीअ ते ख़ुदि इख़्तियारी हासिल करण ख़ातिर था पिराइनि, पर उनखे फ़क़ति वॾनि वॾनि सरकारी नौकरियुनि जे हसूल जो ज़रियो सम्झी पिराइनि था, जो हू सम्झनि था त पेट गुज़राइण जो बहितरीन तरीक़ो को आहे त बस इहो ई आहे। इल्मु पिराइण जे ॾस में हिन क़िस्म जी ग़लति सोच ऐं ग़लति रविश असांजी क़ौम खे ॾाढो छेहो रसायो आहे। हीउ वक़्तु आहे जो असीं पंहिंजी ग़लती महसूस कयूं ऐं पंहिंजी विक सही रस्ते ॾांहुं वधायूं, जो इहो सरकार नामदार लाइ पिणु हिकु कठिन मसइलो थियो पवे त हर एक खे तालीम ॾियारण खां पोइ खे नौकरी ॾियारण लाइ बि ॿधल रहे। इस्लाम जो ही सुनहरी असूल, इल्मु सिर्फ़ इल्मु पिराइण ख़ातिर पिरायो वञे, असांखे ज़िंदगी जे कशमकश साम्हूं झुकण बजाए उनखे मुड़ुस्ती मुंहुं ॾियण लाइ आमादा करे थो। अहिड़ी तरह तव्हीं न रुगो पंहिंजी ऐं पंहिंजी क़ौम जी ख़िदमत करे सघंदव, पर ईंदड़ नस्लनि जी पिणु, या ईअं खणी चइजे त तव्हां ख़ुदि ख़ुदा जे हुक्मनि जी पोइवारी करे सघंदव। तव्हीं मुस्तक़बिल जी उमेद आहियो ऐं तव्हां ई आईंदे जा सही रहनुमा आहियो। ईंदड़ नस्ल तव्हां खां रहबरी वठण लाइ ज़रूरु तव्हां ॾांहुं वांझाईंदा। इहा तव्हांजी हिकु वॾी क़ौमी ख़िदमत थींदी जो तव्हीं के आला ऐं अफ़ज़ल कारनामा सरअंजाम ॾियो ऐं अहिड़ी सुनहरी तारीख़ पोयनि लाइ छॾे वञो जा संदनि लाइ मशल राह बणिजे। सूरत हाल जी हिन रुख़ ते नज़र रखंदे सिंध यूनिवर्सिटी इख़्तियारी वारनि हिन साल खां मैट्रिक जो नओं निसाब आयद कयो आहे, जंहिंमें मुख़्तलिफ़ कारआमद मज़मून जहिड़ो के ड्रखाणके, कुंभारके ऐं सिलाई वग़ैरह खे शामिल कयो वियो आहे। तालीम खे आम करण ऐं आम वाक़फ़ियत हासिल करण जे मक़सदुनि सां सिंध यूनिवर्सिटी आलमी अभ्यास ते ज़ोर ॾेई यूनिवर्सिटी जी इल्मी ज़िंदगीअ खे 1951 में सही जाइ ॾिनी आहे। हिन ॾस में हिकु जामे मनसूबो तयारु कयो वियो आहे, जंहिं तहत इल्म जे हर शोबे खे शामिल कयो वियो आहे। वसी पैमाने ते बर्क प्रोफेसरनि जी तक़रीर जो सिलसिलेवार प्रोग्राम, जेको गुज़िरियल 2 सालनि खां जारी आहे, पिणु हिन ॾस में हिकु अॻिते क़दम आहे। हिते इहो बयानु करणु ज़रूरी थींदो त असांजे पढ़ियल गढ़ियल तबिके ते समाज ऐं क़ौम तरफ़ां घणेई ज़िमेदारियूं आयद थियनि थियूं। अहिड़नि माण्हुनि खे न सिर्फ़ रहबरी करणी आहे, पर जेके माण्हू खाउन घटि नसीब वारा आहिनि, तिन खे इल्मु हासिल करण जा ज़रिया मुयसर करे ॾियणा आहिनि। पर अजब जी का ॻाल्हि आहे त इहा आहे त पढ़ियल तबिके जा माण्हू बजाए इन जे त हू ॿियनि खे ज़िंदा रहण जो ढंग सेखारीनि, ख़ुदि क़ौम ते हिकु चटी आहिनि। अचो त असीं पंहिंजे अंदर में झाती पाए इन्हनि सभिनी कोताहियुनि जी पूराई करियूं ऐं वक़्त जे चैलेंज खे क़बूल करियूं। हाणे इहो पंहिंजे वस में आहे त असीं ऐं उहे सभु गॾिजी पंहिंजी ज़हनी तोणे जिस्मानी सलाहियतुनि खे अहिड़ी तरह उजागर करियूं त मुल्क ऐं क़ौम जी सही माना में फलाह ऐं बहबूद थी सघे। जेतिरे क़दर फ़नून लतीफ़ा ऐं टेक्निकी हुनरुनि में महारत हासिल करण जो सवाल आहे, ईअं चवणु बेजा न थींदो त असां वटि आर्ट्स में सनद याफ़्ता नौजवाननि जी घटिताई कान्हे, पर इन जे उबतड़ असां वटि टेक्निकी सनद याफ़्ता जिन जो मुल्क जी तरक़ीअ ऐं ज़िंदगीअ में मुखिया ज़रूरतुनि मुहैया करण में वॾो हथु आहे, माण्हुनि जी सख़्त कमी आहे। इन करे इहा उमेद कई वञे थी त इल्म जे हर मैदान जा माहिर ज़िंदगीअ जी हालतुनि पटांदड़ पंहिंजनि सलाहियतुनि खां कमु वठंदा। तव्हां ते इहो फ़र्ज़ु आयद थियल आहे त तव्हीं सही नमूने ज़िंदगी गुज़ारे पाण खे हिकु सुठो ऐं ज़िमेदार शहरी बनाइण लाइ इल्मु हासिल करे, पंहिंजे फ़र्ज़ जी पूरी तरह पोइवारी करे, पूरी क़ौम जी ख़िदमत करे, सही माना में पाण खे सनद वठण जे लाइक़ बनायो। सामईन, अल्लामा आया काज़ी जे लिखियल किताब ओको ॿियो फॉर्म जे लेख तालीम जो मफ़हूम पेश कयो वियो। असांजो टियों किताब आहे फ़तेह आख़िर अवाम जी थींदी। ही किताब कामरेड ॼाम साकीअ जो बांदीअ जी हैसियत में स्पेशल मार्शल लॉ कोड में ॾिनल बयान ते मुश्तमिल आहे। पाकिस्तान खे ॿ टुकड़ा करण वारे अमल ते मज़बूतीअ सां बीठल यहया टोले इहो राग अलापण शुरू कयो त हिननि खे नज़रियाती सरहदुनि जे बारे में ॾाढी ॻणती आहे। मक़सदु इहो त जीअं इन ई नारेबाज़ी में माण्हुनि खे इहो विसरी वञे त को
हिन ग़रीब मुल्क जूं के जाग्राफी सरहदूं बि आहिनि जिन जी हिफ़ाज़त करण जी ज़रूरत आहे। बहरहाल यहया टोले इन नारे जे नतीजे में मुल्क जा 2 टुकड़ा करे छॾिया। हाणे वरी हीअ हुकूमत इन ई साॻे नारे ते ज़ेरनि ज़बरनि सां ज़ोर ॾेई रही आहे। इन करे मूंखे मुल्क जी जाग्राफियाई सरहदुनि जे बारे में हिन हुकूमत जी नापाक इरादनि सबबु ख़तरो महसूस थी रहियो आहे। ही हुकूमत इस्लाम जे बारे में ॾाढियूं ड्राड़ूं हणी रही आहे, पर हिन हक़ीक़त खां नावाकुफ़ आहे त क़ुरान शरीफ़ में लफ़्ज़ क़ौम 303 भेरा आयो आहे। जंहिं अंदाज़े में ही हुकूमत क़ौम जी वज़ाहत करे थी, इन अंदाज़े में हिकु भेरो बि क़ुरान शरीफ़ में ज़िक्र न आयो आहे। जॾहिं क़ौम जो लफ़्ज़ माण्हुनि जे गुरोह लाइ इस्तेमालु थियो आहे त कॾहिं हिक ई ज़ुबान ॻाल्हाईंदड़नि खे पाण में भाइर या क़ौम चयो आहे, या पैगंबरनि जे क़ौम जो ज़िक्र कयो आहे। जॾहिं त क़ौम माण्हुनि जे हिक अहिड़े गुरोह खे चइजे थो जेके हिक ई जाग्राफी हद अंदरि रहंदा हुजनि। जीअं क़ुरान शरीफ़ में आयो आहे, मूं क़ौम जी ज़ुबान में पैगंबर मोकिलियो जीअं हू इन्हनि खे चङी तरह सम्झाए सघे। सूरत इब्राहिम आयत 40। तुंहिंजी क़ौम तोखे कूड़ो करणु चाहे थी, सच त ही आहे त तूं उन्हनि खे ॿुधाए त तूं कूड़ो नाहीं। सूरत इनाम आयत 66। जेकॾहिं तव्हीं दुश्मन क़ौम जे हिकु मुस्लमान खे क़त्ल करियो था त हिकु ग़ुलाम आज़ाद करे इन जो कुफ़ारो अदा कयो। ऐं हिन जी क़ौम हिन सां विढ़णु शुरू कयो, ऐं मुंहिंजी क़ौम, आउं तुंहिंजी क़ौम ते शर्मंदो आहियां। सूरत इनाम आयत 78। छा तव्हांखे ख़बर न आहे त मूं इब्राहिम जी क़ौम खे तबाह करे छॾियो? मूसा जी क़ौम जे कुझु माण्हुनि ईमान आंदो। एराफ आयत 83। हू जेको हिन जी क़ौम जो गुमराह हुक्मरान हो, चवणु लॻो त तूं मूं जहिड़ो ई त आहीं। हूद आयत 27। हिन चयो त ए मुंहिंजी क़ौम, आउं हिकु ई आहियां ऐं ख़ुदा जो मोकिलियल आहियां, तव्हां अंधा आहियो। हूद आयत 28। फ़रिश्तो नूह वटि आयो, चयाईं तुंहिंजी क़ौम मां ॿियो को बि ईमान न आणींदो। हूद आयत 36। हिन जी क़ौम जे वॾनि चयो तूं कूड़ो ऐं बेवकूफ़ आहीं। एराफ आयत 66। ऐं जॾहिं मूं लूत खे मोकिलियो ऐं जॾहिं हिन पंहिंजी क़ौम खे चयो त तव्हां अहिड़ी बदकारी था करियो जेका को बि नथो करे सघे। एराफ आयत 30। हिन जी क़ौम जे केतिरनि ई वॾनि चयो त असां कसम सां तोखे ऐं तुंहिंजे पोइलॻनि खे ख़तमु करे छॾींदासूं, न त तूं असांजे मज़हब में मोटी अचु। एराफ आयत 83। ए मुंहिंजी क़ौम, तोखे मुंहिंजी मुखालफ़त करण करे बर्बाद थियणो पवंदो, जीअं नूह, यहूद, सालेह ऐं लूत जी क़ौम थी हुई। ऐं ॿिया केतिरा ई मिसाल ॾेई सघजनि था। जेसिताईं हिक ई मज़हब जो तालुक़ आहे त उन्हनि माण्हुनि खे क़ौम न पर उम्मत चयो वियो आहे। कॾहिं कॾहिं ही हुकूमत ग़ैर मुल्की नज़रियनि ख़िलाफ़ असांखे ख़बरदार करणु शुरू कंदी आहे। हिननि खे इन हक़ीक़त जी शायदि ख़बर कोन्हे त इस्लाम बि त मुक़ामी मज़हब न आहे। दरअसल इंसाननि जी भलाई जो नज़रियो धरती ते रहंदड़ सॼी इंसान ज़ात जी मीरास हूंदो आहे। काइदे आज़म अमेरिका जे क़ौमी ॾींहं ते हिकु पैगाम में इहो वाज़े करे छॾियो हो त पाकिस्तान खे मुलाय जी रियासत न बनायो वेंदो। नंढे खंड में लॾ पिलाइण ते तबसरो कंदे हिन हिंदुस्तानी मुस्लमाननि खे अपील कई हुई त उहे इते ई रहनि ऐं हिंदुस्तान सां वफ़ादार शहरी थी रहनि। मूंखे अफ़सोस आहे ऐं वास्तेदार किताबनि ऐं रिसालनि जो हवालो नथो ॾेई सघां, छाकाणि त इन्हनि जे रखण जी मूंखे हिते इजाज़त कोन्हे। बहरहाल आइन साज़ असेंबली में काइदे आज़म चयो हो त तव्हां आज़ाद आहियो, तव्हांखे मंदरनि, गिरजाउनि, मस्जिदनि ऐं ॿियनि इबादत गाहुनि में वञण जी आज़ादी आहे। मज़हबी नुक़्ते निगाह खां कुझु वक़्त खां पोइ न हिंदू हिंदू रहंदो ऐं न त मुस्लमान मुस्लमान रहंदो। असीं सभु पाकिस्तानी आहियूं। इन मां इहो वाज़े थी चुको त पाकिस्तान पाकिस्तानी जाग्राफी जे बराबरि आहे। जेसिताईं अक़ीदे जो सवाल आहे त इहो हुकूमत जो कमु न आहे त फ़ैसिलो करे त को अहले हदीस जो पोइलॻ आहे, सुन्नी आहे, हिंदू आहे, ईसाई आहे या शियो आहे वग़ैरह। काइदे आज़म इहो बि चयो हो त पाकिस्तान में इस्लामी सोशलिज़म कयो वेंदो, जंहिंखां ही हुकूमत कोहे थी भॼे।
बहरहाल असांजी हैसियत या निज़ाम कहिड़ो बि हुजे, इन जो फ़ैसिलो पाकिस्तान जी अवाम खे करणो आहे, ॿियो कोन कंदो। खुफ़िया अज़ियत गाउनि में नाम निहाद माहिर जेके पाण खे वॾा ॼाणू सम्झंदा हुआ, से मूंखे सोशलिज़म में ईमान रखण करे ॾोही करार ॾींदा हुआ। अहिड़ो हिकु हमराह कराची वारी अज़ियत गाह में आयो जिते मूं ते तशद्दुद थी रहियो हो। हिन उते अची इस्लाम जी तबलीग शुरू कई। इस्लामी तबलीग करण लाइ छा त मुनासिब वक़्तु ऐं मौज़ून हंधि जी चूंड कई वई हुई। हिन चयो त तव्हीं सोशलिज़म लाइ कमु छो था करियो, जॾहिं त इस्लाम तरफ़ां हर माण्हू ते इहो फ़र्ज़ आयद थिए थो त हू पंहिंजी दौलत जो 40% बतौर ज़कात अदा करे। मूंखे इन ते चवणो पियो त 40% न पर 40 हिसो आहे। हू वरी वरी इसरार करे रहियो त ज़कात 40% आहे ऐं चयाईं त जेकॾहिं ईअं न आहे त तॾहिं बि दौलत 40 सालनि में ख़तम थींदी। हिन वीचारे खे इहा ख़बर न हुई त हर साल एतिरे हिसे कढण सां को बि फ़र्क़ु न पवंदो। हुकूमत जूं बचत स्कीमूं बि 10% खां वधीक व्याज ॾींदियूं आहिनि। हुकूमत खे ईमानदार थियणु घुर्जे ऐं माण्हुनि खे इहो ॿुधाइणु घुर्जे त ही हुकूमत हिकटी सरमाएदार, वॾनि जागीरदारनि, साम्राजी आकाउनि ऐं सीनियर जनरलनि जे मुफ़ादनि लाइ इक़्तिदार में रहणु चाहे थी। इन करे मूं ते ऐं ॿियनि मूं जहिड़नि माण्हुनि ते जेके सोशलिज़म, जमहूरियत ऐं क़ौमियतुनि जे हक़नि लाइ जदोजहद कनि था, अहिड़ा वाहियात ऐं अणचिटा इल्ज़ाम मढ़े थी। हीउ अधु खुफ़िया केस आहे, छाकाणि त ॾोहनि जी फ़हिरिस्त खुफ़िया आहे। हिन मोज़िज़ अदालत खे फ़ौजी बैरक में क़ाइमु कयो वियो आहे, जॾहिं त आम सूरत हाल में इन खे ज़िलई काउंसिल हाल में वेहणु खपंदो हो। आर्मी एक्ट तहत ॿिया इल्ज़ाम इन करे मुलतवी कया विया आहिनि त जॾहिं के ॿिया सियासतदान या कारकुन हथ अचनि त उन्हनि जा नाला बि मुंहिंजे नाले सां गॾु शामिल कया वञनि ऐं सख़्त सज़ाऊं ॾिनियूं वञनि। हुकूमत इन्हनि दस्तावेज़नि खे ऐं ख़ासि तौर ते 4 नुकाती प्रोग्राम खे ड्रामाई अंदाज़ में पेश करे थी। लाहौर हाई कोर्ट में अहिड़ो तासुर ॾिनो वियो त ॼण को मुंहिंजे थेले मां हाइड्रोजन बम हथायो हुजेनि। असां फ़ौज में को बि सेल क़ाइमु न कयो आहे। मूं ते इल्ज़ाम ग़लति आहे। बहरहाल आउं संजीदगीअ सां चवां थो त फ़ौज खे जेकॾहिं लगातार सियासत में इस्तेमालु कयो वियो त फितरी तरह अॼु न सुभाणे अहिड़ा माण्हू बि पैदा थींदा जेके जागीरदारनि, सरमाएदारनि, सीनियरनि ऐं उन्हनि जे साम्राजी आकाउनि जे मुफ़ाद लाइ इस्तेमालु थियण खां इनकार कंदा। तॾहिं ही हुकूमत मूंखे ऐं उन्हनि खे नज़रिए पाकिस्तान जे नाम निहाद नारे हेठि फाही ते चाढ़ींदी। जनाब, मुल्क, अवाम, तारीख़, जाग्राफ़ी ऐं कुझु ॿियनि अंसरनि जो मेड़ हूंदो आहे, जॾहिं त हर पार्टी जो पंहिंजो पंहिंजो नज़रियो हूंदो आहे। हिन टोले जो नज़रियो हथ वढणु, कोड़ा हणणु, फांसियूं ॾियणु, तशद्दुद ऐं हिकटी सरमाएदारनि खे क़ौमी मिल्कियत में वरितल इदारा वापसि करणु, उन्हनि जी ख़िदमत करणु, जागीरदारनि खे रियायतूं ॾियणु, पुरहियतनि खे क़त्ल करणु, साम्राज्यनि सां गठजोड़ करे अफ़गानिस्तान में मदाख़लत करणु ऐं तमामु फुरींदड़ तबक़नि जी ख़िदमत करणु आहे। मुंहिंजो नज़रियो पाकिस्तान में साइंसी सोशलिज़म नाफ़िज़ करणु, बुनियादी ज़रई सुधारा आणणु, सनअतुनि ऐं साम्राजी सरमाए खे क़ौमी मिल्कियत में वठणु, अमरीका सां 69 में कयल ॿितरफ़ो मुआहिदो ख़तमु करणु ऐं नंढियुनि क़ौमियतुनि जे हक़नि जी हिफ़ाज़त करणु आहे। जनाब, कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान आलमी मज़दूर तहरीक जो हिकु दस्तो आहे। असां जूं पॉलिसियूं आलमी तहरीक जे पॉलिसियुनि सां ॻंढियल आहिनि, जिन जो इज़हार 81 पार्टियुनि जे प्रोग्राम में मौजूदु आहे। हीअ असांजी संजीदा राह आहे त हिकु आम तरह सॼी दुनिया जे मुल्कनि ऐं ख़ासि तरह हिन ख़िते जे मुल्कनि खे सुठनि पाड़ेसरनि वारा वास्ता वधाइण घुर्जनि, जीअं एशिया जा मुल्क पंहिंजे इतिहाद वसीले आलमी साम्राज्य जे पिंजोड़नि खे टोड़ण जे क़ाबिल थी सघनि। इन पॉलिसी खे एशियाई गॾियल सिक्योरिटी जो निज़ाम चयो वञे थो। असीं इन पॉलिसी ते ख़ुलूस दिलि सां अमल करे रहिया आहियूं, जंहिं करे रियासतुनि खे टोड़ण या रियासतुनि जी जाग्राफ़ियाई फेरफार जी मुखालफ़त कई आहे, छाकाणि त इन सां हिन ख़िते जे साम्राज्य दुश्मन रियासतुनि जे इतिहाद खे धकु लॻे थो। असांजी पार्टी पाकिस्तान जे इक़्तिदार आला ऐं इतिहाद जी भरपूर हिमायत करे थी। इहा पॉलिसी कंहिं मस्ख़रे आमिर जे डप खां न पर पंहिंजे नज़रिए जे करे इख़्तियार कई वई आहे। इन्हीअ जो सबूत असांजी पार्टी ऐं पार्टी जे सेक्रेटरी जनरल
इमाम अली नाज़िश जे बयान मां बि मिले थो। इहो ज़िक्र कंहिं दिलचस्पी खां ख़ाली न आहे त हुकूमत असांजी पार्टी जे 4 नुकाती प्रोग्राम मां फ़ाइदो हासिल कयो आहे ऐं मुशावरती काउंसिल जी सोच इन ई मां अक्स कई वई आहे, पर इन खे अख़ज़ करण में उन खे अहिड़ो मसख़ कयो वियो आहे जो मूंखे हिकु घोड़े जो सौदो यादि अचे थो जेको तमामु सस्तो याने 5 रुपयनि में विकामजी रहियो हो, पर घोड़े जूं 4 टंगूं, 2 अखियूं, 2 कन ठीक हुआ, अलबत्त मंझि साह कोन हो। अहिड़ी तरह 4 नुक़्तनि वारो ख़्यालु त सुठो आहे, पर इन में पोरियतनि, औरतुनि, शागिर्दनि, सहाफ़ियुनि, वकीलनि, चेंबर्स ऑफ कॉमर्स ऐं इंडस्ट्रीज़ तोणे ज़राअत वारे शोबे जी हक़ीक़ी नुमाइंदगी मुकमिल इख़्तियारनि ऐं तहफ़्फ़ुज़ जे बग़ैर ही मुअल घोड़े जियां आहे। तॾहिं बि असांजो अहसान मञण बदिरां हुकूमत असांखे इन लाइ ॾोहारी बनाए रही आहे। पार्टीअ जो 4 नुकाती प्रोग्राम जे बारे में वधीक कुझु अल्फाज़ चवणु नामुनासिब थींदो, जॾहिं त सभिनी खे मालूम आहे त मुंहिंजी पार्टी ऐं ॿियनि तरक़ी पसंदनि PNA ऐं संदन आणियल कू जी मुखालफ़त कई हुई। 5 जुलाई जे वाक़े खां पोइ असां अहिड़ो तजुर्बो कयो हो त हुकुमरान तबक़ा हाणे एतिरो अवाम खां कटिजी विया आहिनि जो हाणे हू नुमाइंदा हुकूमत लाइ चूंडूं बि नथा कराए सघनि। इन करे असांजे मुल्क में पहिरीं हिकु नुमाइंदा हुकूमत हुजणु घुर्जे जेका हिकु क़ानूनी हुकूमत लाइ चूंडूं कराए। पुलिस रियासतुनि जे अवाम खे सियासी जमायतुनि में मुनज़्ज़म थियणु नथी ॾे, इन करे उते जमहूरी अमल खे पोइते हटाइणु ज़रूरी थी पवे थो। इन जो हिकु मिसाल ईरान आहे, जिते शाह खे थुॾे कढण खां पोइ हिकु अवामी नुमाइंदा हुकूमत क़ाइमु थी जंहिं चूंडूं कराए जमहूरी अमल खे बहाल कयो। गुज़िरियल 2 सालनि जे वाक़िअनि असांजी सोच जी सचाई साबित कई आहे। हुकूमत वेझड़ाई में उभरंदड़ जमहूरी तहरीकुनि जी लहर खे रोकण लाइ अदालत खां सभु इख़्तियार खसे वरिता आहिनि, पर अवाम जी बेचैनी अॻु में ई अवामी तहरीक में बदिलजण लॻी आहे। सभई जमहूरियत पसंद, मुहिब वतन ऐं पोरियत अवाम पंहिंजे मुतालबनि मञाइण लाइ जदोजहद करण लाइ सरगर्म थी रहिया आहिनि। अदालत खे नोश्ताए दीवार पढ़ी वठणु घुर्जे। इन सरकारी मुशाहिदे में केतिरी न मासूमियत आहे त पुलिस खुफ़िया ड्यूटी ते हुई त उन खे मुख़बिर इतला ॾिनो त इन करे ई हू उते आई, मूंखे ललकारियो। अहिड़ी तरह उन्हनि खे ख़बर पई त आउं केरु आहियां। वाह वाह, केतिरी न मासूमियत आहे हिन कहाणीअ में। छा सच ॻाल्हाइण सां तव्हांखे तकलीफ़ थिए थी? इहो नथा चओ त केतिरनि महीननि खां मुंहिंजो पीछो कयो पए वियो। वारदात ते हिकु कर्नल ऐं कुझु फ़ौजी गाॾियुनि जी मौजूदगी, इहो सभु कुझु छा हो? या आदत खां मजबूर थी इहा कहाणी घड़ी वई आहे। हाणे आउं मशीरनामे जे बारे में चवंदुसि जेको मौक़े ते कलमबंद न कयो वियो हो। जीअं पुलिस जे शाहिद चयो आहे, मशीरनामो ॿिए हंध ते ऐं वॾी सोच वीचार खां पोइ तयारु कयो वियो आहे। मूं वटि डिसंबर 78 जे सुर्ख़ परचम जूं 2 कापियूं सिंधी ऐं उर्दू में हुयूं। हिकु कापी हलचल जी जेका आउं हज़ारनि माण्हुनि वांगुरु जॾहिं बि ऐं जितां बि मिलंदी आहे पढ़ंदो आहियां। जिते सेंसरशिप ऐं कारा कानून हूंदा आहिनि उते अहिड़ियूं ई अख़बारूं बि छपजंदियूं आहिनि ऐं माण्हू उन्हनि खे ख़बरुनि ऐं तबसरनि लाइ पढ़ंदा आहिनि। मूं वटि अक्टूबर ऐं नवंबर 1978 जा 2 न्यू टाइम्स जा पर्चा हुआ ऐं हिकु किताब तारीख़ी मादियत छा आहे पिणु हो। इहे सभु बाज़ार मां मिली सघनि था, पर हिननि पंहिंजो पाण 3 पंफलेटनि जो इन में इज़ाफ़ो करे छॾियो जेके 4 नुकाती प्रोग्राम, फटकनि जो हक़दार केरु ऐं सुर्ख़ परचनि जो ज़मीमो हुआ। फटकनि जो हक़दार केरु 1977 में 4 नुकाती प्रोग्राम, 1 मई 1977 में सुर्ख़ परचम जो ज़मीमो 1978 अक्टूबर में शाये कया विया हुआ। इन करे एतिरे अरसे ताईं इहे पर्चा पाण सां गॾु रखण जो जवाज़ ई कोन्हे। इन ई इल्ज़ाम लॻाइण खां इहो वधीक मुनासिब थिए हा जे उहे इल्ज़ाम लॻाइनि हा त इहे पंफलेट कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान शाये कया आहिनि ऐं मूं में एतिरी जुरत आहे जो आउं पाण खे कम्युनिस्ट ॾायां थो। अहिड़ी तरह जो ज़िम्मेवार मूंखे बनाए सघिजे हा। मूं वटि अवामी जमहूरियत नाले हिकु अख़बार जो पर्चो बि हो ऐं ही वाह जो भोग आहे त डिक्लेरेशन सां छपजंदड़ अख़बार
मुंहिंजे हथनि में अचे थी त इहा बि एतिराज़ जोगी थियो पवे। इन्हनि अख़बारुनि, किताबनि, रिसालनि ऐं पंफलेटनि मां कंहिं ते बि बंदिश कान विधी वई आहे। इन्हनि किताबनि जो मूं वटि हुजण को ॾोह न हो, भले त इन में 3 पंफलेट बि शामिल हुजनि हा। जनाब, असांजे मुल्क में 2 क़िस्मनि जी ज़बान इस्तेमाल करण जो रिवाज पइजी वियो आहे। मिसाल, हिकु अज़ियतगाह में फ़ौजी हिन ॻाल्हि ते अची मछरिया त मूं 1970 में सिंध यूनिवर्सिटी में मुतालबो कयो हो त फ़ौज में सभिनी सूबनि मां भर्ती कई वञे। मूंखे ॿुधायो वियो त इहा इंतशार पसंदी हुई। वाज़े रहे त इहा अज़ियतगाह उहा ई हुई जिते सहाफ़ियुनि जी तहरीक दौरान सहाफ़ियुनि ते तशद्दुद कयो वियो हो। मूंखां सहाफ़ियुनि जी तहरीक जे बारे में पुछियो वियो हो, जंहिं ते मूं चयो हो त हुकूमत खे थोरो बि अक़ल हुजे हा त सहाफ़ियुनि जा मुतालबा मञे वठे हा, ऐं इहो जेकॾहिं एतिरी गड़बड़ ऐं फटकण हणण खां अॻु ई कयो वञे हा त केतिरो न चङो थिए हा। इन ते चयाऊं त तुंहिंजो इहो तबसरो बि शरपसंदी आहे। शायदि इन करे माण्हू हाणे शरपसंदीअ जो मतिलबु होशमंदी कढण लॻंदा। इन करे आउं इहा उमेद थो करियां मुंहिंजे हिन बयान खे हुकूमत जी नापाक ज़बान जी रोशनी में न पढ़ियो वेंदो, पर सियासी ज़बान में सम्झण जी कोशिश कई वेंदी। आख़िर में मूंखे ही चवणो आहे त असांजे मुल्क जी आला अदालतुनि बि तारीख़ जे उबतड़ फ़ैसिला कया आहिनि, पर कुझु वरियनि खां पोइ इन्हनि खे इहो मौक़ो मिली वेंदो त उहे फ़ैसिला वापसि वठी पंहिंजो वक़ार बहाल कनि। ही माज़ी क़रीब जी ॻाल्हि आहे ऐं हर माण्हू खे अस्माउ जिलानी केस, डोसा केस या मौलवी तमीज़ुद्दीन केस यादि आहिनि, पर हिन अदालत खे वरी अहिड़ो मौक़ो कॾहिं न मिलंदो जो पंहिंजे फ़ैसिले खे तारीख़ सां हमआहंग करे सघे। जनाब सदर ऐं अदालत जा मुअज़्ज़िज़ मेंबरो, जेकॾहिं तव्हांखे तारीख़ में यादि रखियो वञे त इन लाइ ही पहिरियों ऐं आख़िरी मौक़ो आहे। मूंखे यकीन आहे त आख़िरी फतह अवाम जी थींदी। जाम साकी। सामईन, कामरेड जाम साकी जे अदालती बयान ते मुश्तमिल किताब फतह आख़िर अवाम जी थींदी मां कुझु हिसो अवां जी ख़िदमत में पेश कयो वियो। हाणे किताब आहे मशहूर सिंधी माण्हू जंहिंजो लेखक आहे ग़ुलाम मोहम्मद लाखो, अॼोकी शख़्सियत जाम निज़ामुद्दीन समो आहे। जाम निज़ामुद्दीन समो सिंध जी सरज़मीन रुगो मिसाली शाइर, अदीब, मुफ़क्किर ऐं तारीख़दान पैदा न कया आहिनि, लेकिन इन सां गॾोगॾु लाज़वाल बादशाही किरदार बि असांखे पंहिंजी तारीख़ में मिलनि था। अहिड़नि बादशाहनि ऐं हाकिमनि जी पूरे नंढे खंड में हाक आहे। जाम निज़ामुद्दीन समो पिणु अहिड़नि मिसाली बादशाहनि में ॻणिजे थो। जाम साहब जो वास्तो सिंध जे मशहूर समन बादशाहनि सां हो। समन जे कबीले बाबति क़दीम तारीख़ी किताबनि में अहवाल मिले थो। सिंध जे समाट कबीलनि में समन खे घणी अहमियत हासिल आहे। अॻिते हली समन जो घराणो समाट कबीलनि जो अॻुवाण बि बणिजी वियो हो। सूमरनि जे ज़वाल खां पोइ 1351 ईस्वीअ में समन सिंध जी हाकिमियत हासिल कई। हिन घराणे जो पहिरियों हाकिम जाम फ़िरोज़ुद्दीन उन्नड़ हो। संदसि पुटु जाम तमाची सिंध जो निहायती हकारो बादशाह थी गुज़रियो आहे। हिन जो नालो नूरी मुहाणीअ जे नाले सां अॼु सूदो पियो ॻाइजे। जाम निज़ामुद्दीन नाले समो बादशाह जाम तमाचीअ जो पड़पोटो हो। जाम निज़ामुद्दीन सन 1461 में सिंध जो बादशाह बनियो। इन दौर में मुल्क जो तख़्तगाह ठट्टो शहर हो। ही शहर हर लिहाज़ खां तरक्की याफ़्ता ऐं नाले वारो हो। इल्म अदब जे मरकज़ खां अलावा ही शहर तालीम ऐं वापार जो बि गढ़ हो। मुल्क जे बचाव ऐं हिफ़ाज़त ख़ातिर हिते हिकु वॾी फ़ौजी छावनी बि हुई। जाम साहब बादशाह बणिजण खां अॻु घणो वक़्तु मदरसनि ऐं मस्जिदनि तोड़े दरगाहुनि ऐं ख़ानकाहुनि में गुज़ारींदो हो। पाण आलमनि, सूफ़ियनि ऐं सालियनि सां सोबत कंदे ॾाढो ख़ुशि थींदो हो। बादशाह बणिजण खां पोइ हिन सिंध जे अमन अमान तरफ़ पूरो ध्यानु ॾिनो। जिते बि विगोड़ ऐं फ़साद जी ख़बर पयसि उते रूबरू पहुची हालतुनि जे सुधारे लाइ हुकुम जारी कयई। पुराणनि आफ़ीसरनि खे तब्दील करे नवां ऐं मज़बूत अमलदार मुक़ररु कयई। अहिड़ी तरह मुल्क जी सरहदुनि जी हिफ़ाज़त लाइ बि पूरो बंदोबस्तु रखियई। लसॿेले, सिबी, बखर, माथेले
ऐं उमरकोट जहिड़नि पुरान इलाक़नि में फ़ौजी अॾा क़ाइम करे उते ताक़तवर गवर्नर ऐं सिपह सालार रखियाईं। जाम निज़ामुद्दीन बादशाही इंतिज़ाम खे सुहिणे नमूने हलाइण लाइ हिकु काबीना ठाही हुई। वज़ीरनि खे अमन अमान तोड़े अवामी सुख सलामती ऐं भले जे कमनि जो ज़िम्मो सुपुर्द कयो वियो हो। संदसि वज़ीरनि जा नाला कुझु हिन तरह मिलिया आहिनि: दरिया ख़ान, दिलशाद, जाम सारंग, दीवान लखदेर, चागला, माणिक ऐं हाजी ख़ान। इन्हनि वज़ीरनि में दरिया ख़ान खे तमामु घणी अहमियत हासिल थी। दरिया ख़ान रुगो वज़ीर न हो, पर उन सां गॾु अमीर उमराव, वज़ीर आज़म ऐं फ़ौज जो सिपह सालार पिणु हो। खेसि जाम जे पुटेले हुजण जो बि शर्फ़ हासिल आहे। दरिया ख़ान हर मुश्किल वक़्त में सिंध जे बचाव ऐं हिफ़ाज़त लाइ निहायत सरगर्म किरदार अदा कयो। तारीख़ जा वर्क हिन ॻाल्हि जी भरपूर शाहिदी ॾियनि था। जाम साहिब जी हुकूमत जी ख़ासि ख़ूबी हुई त पाड़ेसिरी रियासतुनि सां संदसि सुठा लाॻापा ॾिसजनि था। हिन दौर में हिंदुस्तान में का बि ताक़तवर मरकज़ी हुकूमत न हुई। पूरो ख़ितो नंढियुनि नंढियुनि रियासतुनि ते मुश्तमिल ऐं हर रियासत आज़ाद ऐं ख़ुद मुख़्तियार हुई। कच्छ, राजस्थान, गुजरात, मुल्तान, कश्मीर ऐं खुरासान जे बादशाहनि सां जाम निज़ामुद्दीन जी हुकूमत जा दोस्ताना तालुकात क़ाइम हुआ। कश्मीर जे बादशाह ज़ैनुल आबदीन ऐं मुल्तान जे सुल्तान हुसैन लांघा सां ख़त व किताबत ऐं सूखड़ियुनि पाखड़ियुनि जी मटासटा थींदी रहंदी हुई। खुरासान में बादशाह हुसैन बायकरा हुकूमत कंदो हो। तारीख़ में इन बादशाह जी बि वॾी साख आहे। संदसि लश्कर हिकु भेरे सिंध ते काह कई ऐं सिबी शहर ते कब्ज़ो कयो। जाम निज़ामुद्दीन जे वज़ीर दरिया ख़ान बहितर अंदाज़ सां सिबी जे शहर जी हिफ़ाज़त कई ऐं दुश्मननि खे पंहिंजे मुल्क मां ड्रोड़ाए कढियाईं। गुजरात जो मुल्क सिंध जे ओभर में मौजूदु हो। गच वक़्त खां सिंध जे समन बादशाहनि ऐं गुजरात जे हाकिमनि जूं दोस्तियूं क़ाइम हुयूं। बहितर अॻिते हली ॿिन्ही घराणनि हिक ॿिए सां मिटियूं माइटियूं बि करे वरितियूं। इन पस मंज़र में जाम निज़ामुद्दीन ऐं गुजरात जे बादशाह महमूद बगेड़ीअ जे विच में मिसाली दोस्ती ॾिसिजे थी। हिक मौक़े ते नंगर पारकर में जाम जे ख़िलाफ़ बग़ावत थी। महमूद बेगड़ी इन बग़ावत खे कुचलण में जाम जी भरपूर मदद कई। ही तारीख़ी तालुकात पोइ बि घणो वक़्तु जारी रहिया। जाम निज़ामुद्दीन अदल ऐं इंसाफ़ वारो बादशाह थी गुज़रियो आहे। संदसि दौर में रैयत ख़ुशि ऐं ख़ुशहाल हुई। हर तरफ़ सुख ऐं सलामती ॾिसबी हुई। ख़ुदा जी ख़ल्क़ जी बहितरीन ख़िदमत कयाईं। आलमनि, अदीबनि ऐं उस्तादनि सां वेझो रही खेनि मुतमइन करे माली फ़ाइदा ॾिनाई। दीन इस्लाम जे फ़र्ज़नि जी पूरी तरह पाबंदी कयाईं। रिवायत आहे त अरबुस्तान वञी हज जी सआदत बि हासिल कयाईं। पाण न रुगो शाइरनि ऐं सूफ़ियुनि जो क़दुरदान हो, पर ख़ुद बि सुठो शाइर हो। संदसि हिकु फ़ारसी रुबाई किताब में मिले थी: अवाम में जाम जी मञता जो ही मिसाल खोड़ आहे त खेसि प्यार विचां जाम निंदो पिणु सॼो वेंदो आहे। पाण 48 सालनि जी बादशाही खां पोइ सन 1508 में वफ़ात करे वियो। जाम निज़ामुद्दीन जी मज़ार ते अॼियल आलिशान मक़बरो अॼु बि मकली ते मौजूदु आहे। ही मक़बरो सदियूं गुज़रण खां पोइ बि पंहिंजे शान शौकत सां क़ाइमु आहे ऐं थोरे वक़्त में समन जामनि जी हुकूमत जी पुॼाणी थी। अरगूननि ठटे ते हमिलो कयो। जाम फ़िरोज़ भॼी वियो। अलबत्ता दरिया ख़ान वञी दुश्मननि जे साम्हूं थियो। सॼे ॾींहं जी सख़्त जंग खां पोइ सिंध जो ही सूरमो शहीद थी वियो। संदसि मज़ार जाम जे मक़बरे जी ओलह में चंद विखुनि ते मौजूदु आहे। सामईन, अॼोके प्रोग्राम में 3 किताबनि मां पढ़ाई कई वई, जंहिंमें साईं जेम्स जी कयल तक़रीर, जेका हिन शेख मुजीबुर रहमान सदर पाकिस्तान अवामी लीग जे मान में ॾिनल हिकु आजियाणे में कई। ॿियो किताब हुयो ओ को ॿियो फ़हम, लेखक हुयो अलामा आया काज़ी। टियों किताब फ़तेह आख़िर अवाम जी थींदी। ही किताब कामरेड जाम साकी जे अदालती बयान ते मुश्तमिल हुयो ऐं अॼोकी शख़्सियत हुई जाम निज़ामुद्दीन समो। हिन किताब जो लेखक हुयो ग़ुलाम मोहम्मद लाखो। प्रोग्राम
कुझु वर किताब मां अवां 3 किताबनि जी पढ़ाई ॿुधी। उमेद तव्हांखे ही प्रोग्राम पसंदि आयो हूंदो। असांखे पंहिंजी राय खां आगाह कंदा। प्रोग्राम जे आख़िर में पंहिंजी ॻाल्हि पेश कंदुसि। किताब इंसान जो बहितरीन साथी ऐं रहनुमा आहे। असांखे पंहिंजी अमली ज़िंदगी में पेश ईंदड़ हालतुनि ऐं माहौल खे सम्झण ऐं उन्हनि खे बहितर नमूने फेस करण में किताब सभ खां अहम किरदार अदा कनि था। किताबनि खां सवाइ अख़बारूं ऐं रिसाला बि पढ़णु घुर्जनि। चवंदा आहिनि त इल्मु दौलत खां वधीक वॾो हथियार आहे। दौलत तव्हां खां फुरिजी सघे थी, पर इल्मु तव्हां खां को बि फुरे नथो सघे। ॾुखे वक़्त में इल्मु तव्हांखे हिम्मत ऐं फ़हम ॾिए थो ऐं हालतुनि जो मुक़ाबिलो करण लाइ रहनुमाई करे थो। सामईन, हिन प्रोग्राम जी मार्फत असां अव्हांखे दुनिया में मज़ामती तहरीकुनि ऐं शख़्सियतुनि जे कयल जदोजहद खां आगाह कंदा आहियूं। सिंध जेका हज़ारनि सालनि जी मज़ामती तारीख़ जी अमीन आहे, हिन पंहिंजे वजूद जी बकाउ लाइ वेड़ विड़ी आहे। ख़ुशहाल ऐं ज़रख़ेज़ हुजण करे धारिया सिंध ते हमला कंदा रहिया आहिनि ऐं सिंधियुनि हर हमले आवर सां मुहाॾो अटकायो आहे। सिंधी अक्सर आज़ाद रहिया आहिनि त इन ई दौर दौरान हिननि सिंध जी आज़ादी जी हिफ़ाज़त लाइ वेड़ कई आहे, या जॾहिं धारियुनि जा ग़ुलाम रहिया आहिनि त इन ग़ुलामीअ जे ख़ात्मे लाइ विढ़ंदा रहिया आहिनि। बहरहाल सिंधी अज़ल खां वेड़ में रहिया आहिनि। सिंधियुनि में सभ खां अहम ख़ूबी इहा आहे त हू चङी नियत ऐं ॿिए ते यकीन कंदड़ ऐं ॿियनि जे ॾुख सुख में शरीक थींदड़ आहिनि। ऐं जॾहिं हिननि जे एतमाद खे ठेस पहुचे थी त हू कर खणी उथे थो ऐं दुश्मन सां झेड़े थो। हाणे बि साॻी सूरताल आहे। मौजूदा रियासती इदारनि जी वेसाघातियुनि ऐं संदसि मिल्कियतुनि ते राताहा, पीपुल्स पार्टी जी बेवफ़ाई ऐं हालतुनि जी ज़ियादतियुनि हिननि खे हेखलो करे छॾियो आहे ऐं हाणे हू पंहिंजी सिंध धरती माउ जी हिफ़ाज़त लाइ झेड़ण लाइ मैदान ते अची चुका आहिनि। सिंध जा रोड रस्ता हिन एहतजाज जा शाहिद आहिनि। हाणे हू जागी पिया आहिनि। हू पाण में यकजा थी रहिया आहिनि। असां जूं सिंध दोस्त धुरियूं पंहिंजे मिसकीन अवाम ॾे तवजा ॾेई रहियूं आहिनि। इन मौक़े ते असां गुज़ारिश कंदासूं त हिन ॾुखी ऐं महिलाती घड़ीअ में हर मज़लूम खे ॿिए मज़लूम सां हथ में ॾेई हिक ॿिए जो भरजलू थियणु घुर्जे, हिक ॿिए जो सहारो थियणु घुर्जे। छाकाणि जो हिकु ॻाल्हि वाज़े थी वई आहे त सिंध में सरमाएदार, असांजो हुकुमरान तबिको जंहिंमें जागीरदार वॾेरा शामिल आहिनि, जंहिंजो असल चहिरो वाज़े थी साम्हूं आयो आहे, हू पंहिंजे अवाम जी ताक़त ते इक़्तिदार जे ऐवाननि में पहुचनि था ऐं इक़्तिदारी ताक़त ऐं इख़्तियार पंहिंजे मिसकीन अवाम जी हालत सुधारण बजाए उन खे पंहिंजे लाइ ऐं पंहिंजे मुफ़ादनि जे पूराए लाइ इस्तेमालु कनि था ऐं रातो रात वॾा सरमाएदार थी वञनि था। ॿिए तरफ़ हिननि जे आसिरे ते मिसकीन अवाम ॾींहों ॾींहुं गुरबत, इफ़लास ऐं तंगदस्ती जो शिकार थींदो पियो वञे। अहिड़ी तरह सिंध में ज़ालिम ऐं मज़लूम ॿ तबिका निर्वार थी साम्हूं अची विया आहिनि। असांजा हुकुमरान अवाम खे इक़्तिदार जो ज़रियो त सम्झनि था, पर उन्हनि लाइ कुझु करण लाइ तयारु कोन आहिनि। ॿिए तरफ़ मिसकीन ऐं मज़लूम सिंधी हिन वक़्तु इंतिहाई बेवसी वारी सूरतहाल जो शिकार आहे। गुज़िरियल 3 सालनि जी ॿोॾ ऐं बरसातुनि सबबि 3 करोड़ खां वधीक सिंधी मुतासिर थिया आहिनि। असांजो हुकुमरान ऐं कामोरो मिसकीन अवाम जी मदद करण बजाए उन्हनि जे नाले ते जेका इमदाद मिले थी उन्हनि खे हज़म करण में पूरा आहिनि। पैसे जी हवस असांजे हुकुमरान ऐं कामोरे खे अंधो करे छॾियो आहे। हू हर हालत में ॾोकड़नि जी हासिलात लाइ ॾींहुं राति जाखुड़नि था। हुकुमराननि जे अहिड़े कुधे ऐं इंसानियत खां किरियल अमल करे सिंधी समाज किरी पट पियो आहे। हर शइ तबाह थी वई आहे। इन ई सूरतहाल सिंधी माण्हुनि में ॿियनि ते भाड़ण बजाए पाण कुझु करण वारी वाट ते हली पियो आहे। सिंधी जागी पियो आहे ऐं पंहिंजी वेड़ विढ़ण वारी राह ते निकिरी पियो आहे। इन करे मुल्क जे सगारे इदारनि पारां सिंधियुनि खे पाण में विढ़ाइण वारी साज़िश थी रही आहे। ग़रीब ऐं मिसकीन सिंधी माण्हुनि खे ज़ात पात
मज़हब, गैरत जे नाले में हिक ॿिए ख़िलाफ़ हथियार खणण ते मजबूर कयो वियो आहे। इन ई सूरताल में असांजा सान्यवंद, सियासतदान ऐं क़ौमी कारकुननि खे पंहिंजी जदोजहद अहिड़े तरीक़े ऐं अंदाज़ सां अॻिते वधाइण घुर्जे जीअं घरू वेड़ खां बची सघिजे ऐं सिंधियुनि खे गॾाए पंहिंजी क़ौमी वहदत वारी वेड़ विढ़ण घुर्जे। ही वेड़ क़ौमी गैरत वारी वेड़ आहे, पंहिंजे माल जी मालिकी वारी वेड़ आहे, पंहिंजे वजूद खे बचाइण वारी वेड़ आहे। इन करे इंतिहाई अक़ल, फ़हम ऐं हिम्मत सां ही वेड़ करणी पवंदी। सामईन, मुंहिंजे प्रोग्राम कुझु वर किताब मां जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो, पंहिंजे मेज़बान इमदाद अली ओढो खे इन ई आस ऐं उमेद सां इजाज़त ॾींदा त सदाईं सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सदाईं गॾु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन